नाज़िम दाबे जी भरिसां लूण ठाहींदड़ हरजीना साल्ट फैक्ट्री में कम कंदड़ पोरियत पंहिंजे बुनियादी हक़नि खां महरूम आहिनि। फैक्ट्री इंतज़ामिया तरफ़ां के बि सहूलियतूं न ॾियण करे पोरियत मायूसी जे वार चढ़ियल आहिनि। नाज़रीन तव्हां खे ॿुधाईंदो हलां त हिन वक़्तु मौजूदु आहियां दाबे जी लॻ हरजना साल्ट 1952 में क़ाइमु थियल लूण फैक्ट्री जेकी आहे उनखे 70 सालनि खां वधीक अरसो गुज़रण बावजूद भी जेके हिते मिल जा जेका मालिक आहिनि उहे करोड़ रुपया कमाइण बावजूद भी जेके हिते मज़दूर तबिको आहे जेके कखनि जी झुपड़ियुनि ते रहण ते मजबूर आहिनि उन्हनि खे का बि रिहाइशी सहूलियतूं मौजूदु न आहिनि। जेकी रिहाइशी सहूलियतूं ॾिनियूं वयूं हुयूं उहे हिन वक़्तु मुकमल तौर ते खंडराज बणिजी विया आहिनि। हिते जा जेके रवासी आहिनि उन्हनि जो चवणु आहे त जेके पहिरियां जेको मालिक हुयो उन तरफ़ां जेकी सहूलियतूं ॾिनियूं वयूं हुयूं ऐं रिहाइशी कॉलोनी ठाराए ॾिनी हुयूं हिन वक़्तु जेको सो मुकमल तौर ते तबाह थी चुकियूं आहिनि। लूण ठाहींदड़ जेको हिते मज़दूर आहिनि उन्हनि जो चवणु आहे त लूण जेको आहे सो ॿारियुनि में जेको सो पाणी जमा थींदो आहे समुंड ज़रिए उनखे 2 खां 3 ॾींहं खां पोयां वापसि दुबारा छबियुनि जे ज़रिए कढियो वेंदो आहे ऐं गाॾियूं जेकियूं अचनि थियूं उन्हनि में भरियो वेंदो आहे। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त लूण ठाहींदड़ जेका हिते मज़दूर आहिनि उन्हनि खे का बि सहूलियत मौजूदु न आहे। 1952 में क़ाइमु थियल लूण फैक्ट्री जेको हरजना साल्ट में जेका आहे मज़दूर तबिको कमु कनि था उन्हनि ते नज़रसानी कई वञे। मज़दूरनि जी जेकी ॾियारी थिए थी ऐं हे जेका गाॾी भरनि था उन्हनि खे फी गाॾी मां फी मज़दूर खे 170 रुपया ॾियारी ॾिनी वञे थी। हे जेको हेॾी जेके गर्मी में जेको लूण जो कमु इंतिहाई मुश्किल कमु आहे उहे वीचारा हे मुश्किल सां ई कमु कनि था। पर अफ़सोस सां चवणो पए थो त मिल जा मालिक करोड़ रुपया कमाइण बावजूद भी हिननि खे का बि सहूलियत ॾेई न सघिया आहिनि ऐं कखनि जी झुपड़ियुनि ते रहण ते मजबूर आहिनि। वसवारनि खे घुर्जे त हिन ग़रीब मिसकीन माण्हुनि जी आउन ऐं दाहुन जो अज़लो करे। जी।